आपस में ही तो लड़ा दिल बा हो लड़ा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा बूढ़ो जमानो सन के देखिए के मन गबड़ा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोबाइल नंबर 9570 55 72 10। बारू सहटा पर तू कमर हिला बेलू पैसा लुटावे बरतिया तो ढूंढिए देखावेलू आइल बारू सहटा पर तू कमर हिला बेलू पैसा लुटावे बरतिया तो ढूंढिए देखावेलू डीजे वाला भाई देखो बेस तो पूरा बढ़ा दिल बा डीजे वाला भाई देखो बेस तो पूरा बढ़ा दिल बा हो बढ़ा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा तहर लालो रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा। प्रकाश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोबाइल नंबर 9570 55 72 10। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र अजय गोविंद संगे नाचेले साजिद राजा हो कमर से कमर सटाव करे जा आओ मुतबो के माजा हो अजय गोविंद संगे नाचेले साजिद राजा हो कमर से कमर सटाव करे जा आओ प्रदीप के माजा हो मीठे मुस्कान देखो सब पर मन गबड़ा दिल बा मीठे मुस्कान देखो सब पर मन गबड़ा दिल बा तहर लाले रंग के घघरा ये जान झगड़ा करा दिल बा